विषय कसा म्हणत सांग साहेबीनी. पैरी न्यू इयर फंक्शन असेल नवे होळ्यामा तशी जाऊन मग सगळे वग्गिया म्हणलेलींती. मग वग्गी येऊच्या काही कष्ट नाही. कितले वग्गी जाल्यार हांव येता. जाल्यार हे मिगेल दुवे काही सोडचे सांगा. पुत्त काही परीक्षा आशिल्ले तो वग्गी कॉलेजा चमकालो. लागीं घरा सोण येत आशिल्ली तन्नी नाशिल्लींती. तशी जाऊन हांव इक्का मिगेल ಒಟ್ಟು ಅಪ್ಪಂಗೆ ಇಲಿ ಸುಮಾರು ಗರಂತಿಕೆ ಚಂದಕ್ಕೊಂಡು ಪೊಳಂಗ್ ಇತ್ಲಿಂತಿ. ತನ್ನಿ ಚರಡೋನಿ खेळताना हिक्कई ತಂಗಲೊಟ್ಟು ಸೇರ್ಸಂಗ್ ಇತ್ಲಿಂತಿ ಪೂರಾ ಕೆಲ್ಲಿಂತಿ. ದಲತಿ ವಿಲಾಸಿನ ಮಾಯಿ कशी उरलेल गोतस्वे होळेमा. भारी बेजारदल म्हाका. ते चरडा तीन तसल कसन उरलेल गो. हिक्कम्मी सांदुकुन चंदी म्हणून अप्पोचे. तिगेल नाव चंद्रकल नवे तशी दावनो. पहिले विलासीन माय म्हणतस तुगेल धूपळगो दुल्ल लिंगाळशी अस. तिका चंद्रकल म्हण नाव दवरला. ती अमासे चंद्र गो म्हणतस. ತಂಗಲ್ घरा आईल सोयरी पुरा हसलिंती. चरडू मातद नंतरिका अमासे चंद्र म्हणून अप्पचे सूर केलींती. मग कितले बेजार दल गोतस्वे. आजी मिगेल पूत घरांतस त्यांची राब गो अम्मा. त्यांनी पुरा तुका कसकसे की सांगून हसता ती येऊ नक गो म्हणारी. ही ऐकताना मिगेल टो येऊ का म्हण हट करतस. तकाची दरदरी तांडून हळले. मगिरी तंगल घरात हुडकास येऊन अप्पा सोस म्हणती का जोर करता आशिली. हांव वचून सोण येवया म्हळ्यार आनी कामां वेळ जात नवे. तशी जावन तिका जोर करता आशिली. तितलेच होळे मा. ती कोणती विलासिनी कसे की म्हणत म्हणू तू तुगेल दुवेल वेरी ह्या मने कोपचे सौचे करचे सम्मवे सांग. ती कसं गोतस पापा चरडत आहे. काही गंमत खेळच्या मिळतकी कसने खाऊच्या मिळतकी म्हण ती पळयता. तांक ते कसने कळना गो. तू तशी प्रतीक सौचे नज्जी गो. ती काळिदलरी तक ती वे कारण सांग. देवान दिलेल बಣ್ಣ रूप आकार आम्ही ಒಪ್ಪುಂ घेऊ का गो. तुगेल दुवे का तुमचे शिकेलरी आणि दुसरी तिक मोकर का म्हणू लक्ष समवे सांग. फर्स्ट तू तुगेल दुवे का मोकरच्या सीक. तुगेल धूती तुगेल रगट तूची तिक तश केलरी. तू तिक सुरवेरी मोकर का धैर्य भर का चार कडे आपण हरका गो. कोण कसंदला म्हणून ती ते मुख्य नाही ते तू कन्नक घांगे नका मनक होर नका. तुगेल दुवे का धैर्य भरे कितली दिस म्हण तू पळून घेता. तुक प्राय दत्ता येता ती प्रायर येता. ती गेले जीवन तीन पळून घेऊ का नवे. सुरवे तिका लायक शिक्षण दी कळवे. आणि ती पळे चंदुकोण डान्स करता. हांव पळयला सुमार पंत तीन चरडवल ಒಟ್ಟು डान्स आणि कोच्चे पळयला. डान्स क्लासाक घाली. तुका महिन महिने दुड्डवे हांव दिता. हांव तिगेले डान्स क्लासाच खर्च हांव पळोवन घेता. तिका डान्स क्लासाक घाली. तू ते हे प्रकोरच्या नज. तू सांगचे सम होळे मा. म्हाका मिगेल चरड म्हण मोग अस जाल्यार कोणे पुणी तिका तशी कसने उलयल म्हणा मग भारी बेजार जाता. तकाची तिका घरा दुखून भायर येऊ नका म्हणता जाल्यार ती ऐकना. आत संगील उत्तर आणि की मिगेल तोंडा दुखून पूर्ती बाहेर येनी तितली भितर वापस तेंचे राग काढत मुगो तुवा. देवान तिका खंय पुणी तुका खंयचे कलर दवका खंयचे रूप दवका तुका कोण आनंद दवका म्हणून निमगिलेल दलरी ती तिका दायदल पुरा सांगतासिली. कोणाक पुणी आपल्याला कळे बಣ್ಣन जन्म येऊ का आपण कुरूपी दावन आस का म्हणून आशे करतत्वे सांग. नानवे सगळ्यांक हांव चंदीस का बुदोंतेस का अशेस का तशेस का म्हणून आशी दत्ता. आशी दल कुडले कसा करचे सांग. देवान दिलेले रूप आणि आम्ही सोडचे दत्वे सांग. तशी सोडचे असेल जाल्यार सगळे सोडतासिलीं ती. पळगो देवान दिलेले रूप बदलायसूचे जायना मन बदलायसू येता. आम्ही उलच उत्तर करचे काम आमगेर बुद्धिವಂತಿಕೆ दुखून अनेक लेख मेच्चू पळोका ಹೊರತು आकार बಣ್ಣ रूप ಅಂತ नाही. तशी कोण करतात पळे ತಂಗೆಲ್ दुखून तू दूर आस कळवे. त्या सोणू प्रपंच दुखून चरडा दूर दवर नका. तिक पळे भारी बुद्धिವಂತಿक अस. तिगेल भविष्य चांगदोच कडे गमन दी अश प्रकोर नक्तो कळवे. हे इतले नाही होळे मा. मिगेल दुःखानिके मस्तस. आमगे लागी घरची सोयरी पुरा एक नमने उलयतात गोतस्वे. कितले बेजार जात गोतस्वे. बांबून गोर अस धू कशी काळी जाल्ली. गांव पुरा भोंवता खंय की काम आवडता. कसन की म्हण पुरा उलयतात गोतस्वे.
त्यांना प्रमा कितलं दुःख देत गोतस की हेच गो आमगेल समाजात विपर्यासो भारी बेजार दिसता जाल्यार तू मात्र धैर्य घेव का सुंदरी तू कसा म्हण तुकू गोतस वैर बसील देवाके गोतस नवे तितलं पुरो तुका नमगतली प्रीति करतली तुगले भविष्यक चांग हारैसितल जन असत पಡ ತಂಗೆಲ್ ಬಗ್ಗೆ ಆಲೋಚನೆ ಕರಿ ತಸಲೆ ವಾಯ್ಟ್ ಜಂತು ಬಗ್ಗೆ ತು ಕಸನೆ ಗಮನ ದಿವು ನಕ ತಂಗಲೆ ಉತ್ತರ ಕನ್ನಕ घालगे नका कळवे चढुवल भविष्य मुक्की सुंदरी तू तुगल चढुवांक कितलेक सपोर्ट करते पळे तितले त्यांनी बेळवणिगे जातती त्यांनी होड जातती कळवे मुखार तुक सूप म्हण असलेली चढुवल निमितीची पळे कोण की कसं की मळ म्हणून तुगल चढुवांक तुव दूर करचे निंद करचे सौचे कसने करचे नज कळवे तुगल चरडू म्हळ्यार देवान दिलेले चरडू ते तू ओपून घेऊ का कळवे तू उंची ओपून गेली जाल्यार दुसरं ओपून घ्या ना ती आणि दुसऱ्यान ओपून घेऊ का म्हण तू अपेक्षा वरे करू नजे तू गेल चरडू तू मोग कर का तिके चांग संस्कार दी चांग वट्टेर होरी कळवे तू सांगची हई होळे मा थोडे जन आमका निंदी करतती मस्त जन प्रीती करतती जाल्यार आम्ही ते थोडे जनाल उत्तर ಮತ್ತೆ घालून घेतती आणि कोरगतती ताजे पशी आमकां मस्त जन प्रीती करतात मो तांक देव चांग करो म्हणून देवाला प्रार्थना कर का तांक चांग जाल्यार त्यांनी आमकां चांग करतती होय होळे मा हांव आनी वेरी मिगेल दुवेक तश प्रकार ना तीक मोगान पळोवन घेता बदा सांगका म्हळ्यार मिगेल दोन्ही चेडू रत्न म्हण सांगेत मिगेल पूत अंतू आवस म्हळ्यार जीव सोडता हे चेडू तशीच बा मागची केच माते दुखेनी म्हळ्यार कितले परा काम करता होय होळे मा ते विलासिनी मायेल उत्तर ऐकून हांव बारी चुकी केले मिगेल चेडाक हांव तोंड आयल वेरी सावली असो गल्लेल जाऊन गेले आणि मात्र तू असल चुकी कर नका ती विलासीन माई तितलं उलयत मो तिगेल पूत पिऊन खई पडत म्हण गोतच नव्हे तुका तिगेल पूत मात्र नाही मिगेल पूते तिगेल ಒಟ್ಟು पिऊन पडता हे गोतच नव्हे हे सक्कड गावाक गोतसिल विषय काय होय होळे मा मक्का तिंत शुल्लेतंत ಹುಡುಗಸಕ ಏನಿ ಕರೆಕ್ಟ್ ते कसं की गादी म्हणतात मग आपल्याला पायमुळांतो कुंवाळ कुसून पडला रे दुसऱ्यान पायमुळांत पडलेले सासम विंचिता म्हणून तसल जातीची ती विलासीन माई होय आणि वेर हांव तिगल घराक काम आका वचना हा हे तू करेक्ट सांगले पडा आणि वेरी तिगल सावसक वचू नका देव एक नाही जाल्यार आने कडेन तुला आयक वाट दाखयता तुका संग गोण खत्तलेंक खंय जाल्यारी काम मेळटा कळवे तू आणि कसने एच्चन करचनज्ज आलोचन करचनज्ज चढवंग चंदुकोन पडोन घे नैत्वे मनुष्यता भारी बुद्धोंदಲ್ಲ भारी मुखारसिಲ್ಲ म्हण आम्ही कोच्चोंग घेतती आम्ही पुरा भारी बुद्धोंतू म्हणू आमकां मीची खुशी पवतती जाल्यार असल विचार पळयतना भारी बेजार जाता नवे मंगळ ग्रह वच्चक तयार दल मनुष्य एद्र आसील मनुष्यले दुःख कष्ट अर्थ कोण घेनती नवे तंका दुःख असताना आणि इतली दुःख दिवून खुशी पोचा पळयतती नवे असल दुर्बुद्धीचांक कसा म्हणतात तुम्ही दयकोन कमेंट्सान तिळसी येते तशीची आमगेल व्हिडिओ मस्त मस्त जनक शेअर करून मस्त जनक आमगेल प्रपंचाक आपण हडाती आणि मस्त मस्त लाईक शेअर सबस्क्राईब करून आमकां मस्त व्हिडिओ घालच्याक सपोर्ट करती आम्ही आणि तुमका अनेक व्हिडिओंत मेळटती धन्यवाद.